प्रवाहित कर दूहूं गंगा, कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन कहत हे? पार्वती ह। गंगा का कहत हे? मैं जगत पावनी गंगा, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ। पार्वती कथे, हव, तोर नाम लेवइया नइ राखूं गंगा, मैं दुनिया में अइसे गंगा प्रवाहित करहूं नी, तब तो दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। हाँ, हाँ, देख डरे, वो ठन के बात दोनों झन, मइलोगन मन में, अउ दू झन झगरा होगे नी, त माता मन अब्बड़ अइसे फोरथे, अइसे रट रट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ये बात, एती ल देख ना, फुग्गा ल झन देख, एती ल देख। है नी, वो तो लइका खेलाय के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, मालिक, एक ठन जीवन में अउ संशय हे, शिव जी अउ पार्वती, हाँ, झगरा ल देखिस गंगा अउ पार्वती के नी, शिव जी कहे लगे, अरे हटाव न पार्वती, कहे लगे, तोरे सेती तो हे, एक झन ले दू झन नाने हे, झगरा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, मैं अइसे गंगा प्रवाहित कर दूहूं, त गंगा के नाम लेने वाला नहीं होगा दुनिया में। हव, हव, फोकट के चैलेंज मत कर, गंगा कहत। कइसे? पार्वती कथे, एक ठन अउ मोर मन में संशय हे महाराज। कइसे? ए मुड़ी के माला पहिरे ते काय कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हो? तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस? दुनिया में हमर बेइज्जती करत हस। जे पाथे ते, अउ शंकर जी, पार्वती घर वाला, वहाँ कहीं मसान ला जागथे, भूत परेत ला जागथे, वहाँ मुड़ी माला पहिरे हे, देवता धामी जागथे दई, अइसे कहिके हमर बेइज्जती नइ होथे संसार में? कइसे? कहे लगे पार्वती, ए काकर मुड़ी के माला हे, तेला बता ले लेके। शिव जी कथे, सुनना चाहत हस, जानना चाहत हस पार्वती? कथे, हव। ए काकर मुड़ी के माला हे महाराज, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना ते कुकुर मुड़ी हे, ना ते बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे। कथे, एक घांव थोरे, ते तो कई घांव मर गे। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। 1000 बार मर चुकी, 1000 बार जन्म ले चुके हे पार्वती, है नी? तब तो पार्वती रोए लग गे, मालिक, तब मैं मरही वो? कथे, हव। अउ ते नी मरस? हाँ, हाँ। त ते का पिए दई? दो बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप पी डारे हस का? कहा, अमृत पिए हों पार्वती। कइसे? राम नाम अमृत। एकर सेती जहर ल पी देंव तभो बांच गेंव मैं। अई पार्वती रोए लग गे, मालिक, ते मोला प्रेम नइ करस, तब तो मरे जिए के चक्कर ल मोला छोड़ दे हा। अगर मोला प्रेम करते, त महूं ल अमर बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने उसका चाहना ही नहीं किया। कइसे? अब भाई, कोनो कहीं चीज ल नीच मांगही, तब बिना मांगे थोरे दे देबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई चीज के कोनो जरूरत हे, तब देबे, तब ओकर काम के। कइसे? अब बिना मांगे कहीं देबे, ढकेलबे तब। बिना मांगे कोनो साग दे दे, नी खान। अब मांगे नहीं हे, जबरन के दे हे, कइसे न कइसे। अब मांगथे तेकर कीमत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना मांगे थोरे दे देबे। शिव जी कहे लगे, तुमने चाहना ही नहीं किया राम नाम का। त सुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अमर कइसे हों तेला? त अमर का हरे? राम नाम अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब शिव जी पार्वती करा ये रामचरित मानस ल रखे, त ये रामायण ल नानने वाली दुनिया में कोन हे? कोन हरे? चैती हे? पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। रामचरित मानस ला दुनिया में ननैया कोन हे? पार्वती मैया। अउ चैलेंज करे हे कोन हा? पार्वती गंगा ला। तोर नाम लेवइया नइ होही दुनिया में, अइसे गंगा प्रवाहित करहूं। कइसे? त का गंगा? मानस गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आओ गोता लगान कि रामचरित मानस ला हमर कलयुग में नानने वाला कोन हे? कइसे? एकर रचनाकार कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन अभी आ, बोलो कोचक दे भजन करे कहाथे कही। अंते ल देखथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे। राधे का नाम है। सब ला गाना हे दाई ददा हो। हमर मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। अउ खंग जथे फेर अउ नइ बढ़े। सब ला ताली बजाना हे, तुंहरे बल ले बल हे। हाथ ऊपर, ए क्षमा करे ता। अभी खड़ा रह करही नहीं, कहाँ के भजन अउ का। हाँ, त जतका जुवान ले चलत हे, ततका जुवान ले, है नी, सब ला भजन करना हे। हाथ ऊपर, जोरदार, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे। काकरो घर वाला के नाम राधे हो, त काबर नी भजो दाई हो, भगवान के नाम हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ठन गांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजापुर के गांव हे, उहाँ एक ब्राह्मण निवास करत रहे, ओकर नाम आत्माराम दुबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पंडित धर्मात्मा पंडित हे, सरयू परायणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्माराम दुबे नाम के पंडित, अब पत्नी के नाम का हे? हुलसी। प्रेम से बोल हुलसी मैया की जय। अब भगवान के पूजा पाठ करके समय बितात हे, ब्राह्मण के धर्म हे दादा भिक्षा मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज पांच घर जाए अउ जो मिल जाए उही जीवन अपन चलाथे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा भ्रमण करत हे। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, अउ हमर मन के का धर्म हे? दान करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको करोड़ों के संपत्ति हे, तब ले चार आना ल भगवान के काम में दान लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। इही मानना तो हमर गृहस्थी जीवन के सबले बड़े धर्म हे। कोनो अतिथि आगे त वो लांघन मत जाए, बस अतका धन दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला विशेष, हाँ, निवेदन हे। हाँ, ददा मन ला का हो, कमा के लान दिही, पइसा कौड़ी, धन दौलत सब ला दे देथे, लेकिन घर के मर्यादा ल बनाना काकर हाथ में हे? माता मन के। हाँ, कोनो आथे तेकर संग प्रेम से बोले के, मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। कोनो अनजान घलो आथे, कहाँ भइया? आओ ना, बइठो, बइठो। नइ हे, खेत डहर गे हे। त वो नइ हे, छोकरा ह त नइ बइठे होही गा। ले दाई, आही तहन आ जाहूं। कइसे? ओतकीच गोठियाबे ते में तोर घर के मर्यादा बांच गे। त कई झन मन तो चर चर बर बर। कहीं गड़बड़ होही ते, कहाँ जी? कथे, जे कथे आथे, आथे, ओकरे घर। हमर घर काम बूता नइ हे। अइसे कहे त प्रधानमंत्री आही ते भाग गे। तोर बानी के मिठास नइ हे, कथे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भोजन नइ मांगत हे, तोर खाए पिए बर नइ मांगत हे, कम से कम ये बानी ल त बनाओ, मीठा बोले के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मीठा बोलथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन गृह लक्ष्मी हो, अउ अपन अपन घर ला संभालना, अपन घर के बात, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी कइसे होना चाहिए, तेला अपन अपन में सोच लेव। झगरहिन होही ते थोरे लक्ष्मी हो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन घर में हरहट कटकट करत ते थोरे लक्ष्मी हे। लक्ष्मी बनना हे, ओकर ले स्वभाव बनाए लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कन्हो डहर ले पति आए ना, त पति आए तब हाँस के मुड़ ढांके अउ लोटा में पानी धर के निकल जाए गा। पति कन्हो डहर ले आथे, एक लोटा पानी दे दे, हाँस के गोठिया दे, गोड़ धो ले, मैं पानी लानत हूँ। ओतकीच में ओकर जी जुड़ा दे। कइसे? अब कई झन तो आते साठ वो कदम राखी ते चार चार, कहाँ गे रहे? घर में काम बूता कोन जनी वो कइसे आथे, त तो भगा भग देथे कई झन। हे नी, हमर दिमाग कइसे हे, दिमाग खराब करत। अई कते डाल, अई भगा भग मारत, तोर दिमाग खराब। ओकर खराब हे, खराब हे, ते काबर खराब करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा, ये मुंह ला ढांकना, एकरे सेती आप ला देवी कथे, देवी, हमन ला नइ कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नइ आथे, ते ढांका ते गड़ा बिजली खंभा में झपा जाए। अतक नावा नेवा नइ आथे। आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी। हत्तू वाला नी कहाँ गई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे जी, तेंदुआ महू हे, कई झन आएच नहीं। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला महाराज आए हे, मैं नी जांव बहिनी, खातो तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आ जा, ए माता मन के मर्यादा, मुंह ढांकी ब्राह्मणी, हुलसी माता पांव परत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। जेकर घर में बाल बच्चा नहीं हे, दुनिया ओला अब्बड़ ताना देथे, ये बंझुली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइका जान नहीं देव, का झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जानही। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो लोग लइका नहीं आय, काकरो कहे ल काकरो शादी नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस ते सबके दुश्मन। भोरहा मत, बाम्हन के बाम्हन दुश्मन। एकर चलथे रे, हमर नहीं चले, मर जातिस ते हमर चलतिस। किसे? रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, सास के बहू दुश्मन, बाप के बेटा दुश्मन। ये डोकरा मर जातिस ते सबो मोर हो जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर आदमी के दुश्मन हे। कैसे? तो उसने सोचे ल हो जातिस त बनतिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सास के बखाने ल बहू मर जातिस, बहू बखाने सास मरतिस त दुनिया में कोनो बाँचते? सबके काठी पड़ जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान के हाथ बात हे नी, बाल बच्चा नहीं रहा हे, कृपा भगवान शिव जी के, हे नी, दया होगे तो हुलसी माता के गर्भ रुक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे दादा, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। गर्भवती हो गे, अउ हुलसी माता गर्भवती होइस ना, त माता मन के रूप चमकथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी गर्भवती होथे, ते माता मन के रूप में निखार आ जाथे। दो समय वरदान हे भगवान के, एक समय शादी होही ते समय, अउ एक समय माता मन गर्भवती होही ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, शादी होथे, त वो दिन दुल्ही दूल्हा बने, त ओकर सुंदरता पार नहीं पाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ते कतको पोशाक पहिर ले, दुल्ही दूल्हा के ऊपर नहीं हो सकस। कैसे? भगवान के वरदान। दूसरा, गर्भवती रही माता मन, एती देख, हम तेल नहीं देखना हे, एती देखो, कथो। हे नहीं, वो मन आथे, अभी छुट्टी मिली तब आथे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो समय वरदान, गर्भ बढ़े लग गे, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना में सधोरी के नियम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? गर्भवती रथे बेटी माई मन तेला खवाए नहीं जाथे, वैचन नहीं, तोरो बेटी सधोरी खवाए नहीं जाबे। कैसे? सधोरी खवाए जरूर जाथे, लेकिन खाथे अपने मन, जे जाए रथे ते मन। ओला भुंजवा नहीं सुहाय, तेल खाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? वो तो गर्भवती रथे, तेल भुंजवा उंजवा बस्साथे कथे, ओक कहि कोकियाथे। ऐ खाने हो कथे, इसको आनता ही बस्साथे ते। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव खाबे? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। हाँ, गर्भवती रथे ते मन छुही अमली खाथे। हमर गाँव डहर हवे ती रसगुल्ला झेलत होई तेल हमन का जात। गर्भवती रही ते मन स्वभाव हे, वो भुंजवा ल नहीं खाय ते रोटी ल खाही। ओ सधोरी जा रहे ते मन मनमाने रांधथे, अब लेन खा बेटी, नहीं खान दाई का, ई मन बोलथे जाथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सधोरी खवाई ना 8 महीना, 9 महीना, 10 महीना, 10 महीना प्रसव आ जाही कहा, कहाँ का थे दादा? 11 महीना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता गर्भवती हे, 11 महीना बीत गे। गाँव के मन कथे, "आई, मैं तो महाराजिन का वही रिश्ता, ओ, एको महीना भुला गे होही," कहा। 11 महीना, 12 महीना हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर के समय, साल भर ले कतेक गर्भवती रथे, लेकिन हुलसी माता साल भर ले गर्भवती रही। गाँव म सब तिरस्कार करे लगे, "वो गर्भवती नहीं हे बहिनी, कैसे?" ओला केछुआ जार हो, कैसे ला पलटही तहन मरही कहा दिया। अरे भगवान के लीला ल कोनो जान सकथे? ऐसे कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम, पोसे गा, का दुख ल धरा दे महाराज। 9 महीना, 10 महीना पुत्र आ जाथे, आज मोर कोख ल बदनाम कर दे, मोला दुनिया में सब अजरहीन बीमरहीन कहाथे, ये का दुख ल धराया। लेकिन समय आथे तब भगवान कृपा करथे, तब गा भगवान ल आराधना करे लगी हुलसी मैया, है नी? दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है। सब लोग ताली बजाना है दाई दादा। आज हुलसी माता के जीवन में दुख हे, हमन कोई न कोई दुख से सब ग्रसित हे। ये कथा के प्रभाव हे, आए हो तो कम से कम ताली बजाओ, हमरो दुख के निवारण हो जाए। हाथ ऊपर जोरदार ताली बजाओ। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया कर। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। रोए लगे हुलसी माता, मन में दुख हे, 12 महीना गर्भवती, कृपा भगवान के। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुमारा, एक जनम राज कुमारा। 12 महीना में एक पुत्र के पदार्पण होगे, जोरदार, गोरा नारा लइका, आँखी मुंदो में लइका बनात, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 तुमरी जल्दी से लइका बन जाए। ए दे मान लो लइका हे, ए दे लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे हे गा लइका। ए नहीं, ए दे, ए लइका के गोड़ हे, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी। जोरदार, गोरा नारा, जोरदार। लइका, ए कथे लइका तो नहीं देखत हे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी, जे हे नहीं, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। त भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जाम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका 12 महीना में पैदा आ गे, अब 12 महीना में पैदा ही तब, है नहीं, 32 दांत मौजूद लइका के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका पैदा होथे दांत नहीं रहा, लेकिन वो लइका के 12 महीना में जनम ले हे, अब 32 दांत मौजूद। अउ लइका जनम ली त रोई थोरे, त का बोलिस? राम बोलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम उच्चारण करिस गा, है नी? एला देखिस हे, हाँ, तिरस्कार करे लगे ओकर पिता। अउ कोन नक्षत्र? मूल नक्षत्र में जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा होय लइका, 32 दांत मौजूद। हाँ, अउ गोठियात हे वहा, राम बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त महतारी बर अपन पैदा करे ते लइका हा सोनना चेर भई। टाप ले ओ लइका ल धलिस महतारी, पोटार के रोए लगे, "हो बेटा, आज मोर कोख ल हरिया दे, मोर बांझपन ल दूर कर दे रे," कहिके ओ लइका ल दुलार करत हे, अउ दुनिया के मन तिरस्कार करत हे। ओ लइका पेरन हे, मूल नक्षत्र नक्षत्र म जनम ले। 12 महीना म कोनो लइका जनम लिही या? अउ वहाँ बत्तीसों दांत मौजूद, अउ लइका पैदा होथे ते रोथे बहिनी, ये तो रोय नहीं, वहाँ राम किहिस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मूल नक्षत्र म पैदा ले, देख, दुनिया के बात ल सुन के ओकर पिता के मन में घलोक, हाँ, दुख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मैं पंडित के जात हों, दुनिया में मोर सम्मान होथे, अब मोर जगह में लइका पूजा पाठ करही, अब कोनो तिरस्कार करही, तहू का काम के? कइसे? ये लइका मोर घर में रहे के लइक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सग पिता ओला देखिस नहीं, तिरस्कार कर दिस, ये बालक मोर लइक नहीं हे। हाँ, ये पेरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ वो लइका ल देखिस नहीं ओकर पिता, देखना पसंद नहीं करिस। महतारी पिता के तिरस्कार ला देख के माता रोए लग गे, बेटा, जनम धरे तोर पिता तोर तिरस्कार करत रे, का करों? अब पति छोड़ के मैं नहीं जा सकों। ते दुनिया नाम के दासी रहा, पानी भरे या तिही दासी लो लइका ल दे दिस गा, होते साठ अपन लइका ल दूसरा ल देथे, देख का दुख बहिनी। पिता एकर तिरस्कार करत हे, अउ मैं हा पति ल छोड़ के जाए नहीं सकों। आज ले तोर पुत्र हे कहिके लइका ल ओला दिस नहीं। चुनिया माता रोए लग गे, माँ, त चल न वो तहू ए लइका सन कहे लग गे बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति ल छोड़ के मैं कइसे जांव? आज ले लइका तोरे, आज ले ते एकर महतारी अस, लइका ले जा। होते साठ वो महतारी अपन लइका ल दूसरा ल देथे। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। क्या बेटा, वो लइका ल दासी ल दे दिस चुनिया माता, हे नी? जइसे पुत्र ल दिस हे चुनिया माता, वो लइका ल धर के लेगत हे। होते साठ लइका ल दूसरा ल सौंपे हे ते महतारी बने रही वो। 2 दिन बीतिस हे, लइका ल त्यागिस अउ प्राण ल त्याग दिस महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र बिना कइसे जिए? होते साठ अपन करेजा ल फोड़ के लइका ल पैदा करे हे, वो माता ल त्याग दिस नहीं, महतारी प्राण ल त्याग दिस गा। हुलसी माता पत्नी बीती तब वो ब्राह्मण घलो, हाँ, पुत्र के वियोग में अउ पत्नी के वियोग में अपना प्राण ल त्याग दिस। का करे, वो लइका ल चुनिया दासी धर के जंगल के राह पकड़े हे, चले लग गे। जंगल के राह पकड़े हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। वो लइका चुनिया माता दासी, पति बीत गे, पत्नी बीत गे, वो लइका ल दासी ल दे हे ना, वो दासी धरे धरे, हाँ, चले लग गे जंगल के राह। जंगल गांव में एक ठन कुटिया। कुटिया बना के ऊंहचे बनवासी मन संग समय बिताए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया पीसिया करे, जंगल में जो भी चार तेंदू मिले, उही ल खाए, कोनो दिन भोजन प्राप्त करे। वो लइका ला गौ माता के गोरस पिया के वो लइका ला आठे पाठे बढ़ात। त ओकर नाम का रखे हे? होते साथ वो लइका राम बोले रिहिस, राम। एकर सेती ओकर नाम राम बोला। प्रेम से बोल राम बोला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम बोला का, काय माँ? वो चुनिया दासी ला अपन माता समझत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, लइका 5 बरस के होए लग गे। 5 बरस के होइस हे, होते साथ ओकर महतारी तियाग दिस। अइ नहीं, पिता बीत गे, अउ दासी 5 साल ले पोसिस हे, 5 साल के होइस तहन वो दासी घलो प्राण त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की।